जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी मन ला मोर सीजी पलकू ब्लॉग म आपके स्वागत हे। मैं सबसे पहले आप मन ला माफी मांगत हों, काबर के 2-3 दिन के बाद मोर ब्लॉग हा आत हे, ओकर वजह से तुमन हा मोला माफी दे सकथो। और सबसे पहले मैं हा पोहा बनात हों। पोहा बनाए के बाद तुमन ला भी देखाहूँ, अब बनात हों तो ओला देखाहूँ। का बोले जी? ए तो मोर पति देव का कहत हे? पहली कहता हूँ तो जा, पोहा ल जल्दी बना, भूख लागत हे। एल भूख लागत हे संगवारी हो, जल्दी बनाओ, खेत जाबो, ऐसे कहत पांडा, पांडा। चल संगवारी हो, ये दे, ओला फिंगा दे हन, फिर बनाबो पोहा। चलो, मिलथन आगे की ओर। हमर घर के जामन पाके संगवारी हो, तुमन ला देखात हंव। एती। ए दऊ रे, ए दऊ पाके रे। ए दादा, ए दाई, ए देख, जामन कितना सुंदर सुंदर हवे नहीं संगवारी। पाक गे त मौसम में कोन खाए रहे, खांसी धरे बर? कोई नहीं खावन हमन हा। इसने टूट टूट के फेंकात हे। ए दे, ए दे, अब्बड़ फारे हे दे। एला भूख लागत हे। ए जी, तोर भूख लागत हे त ते जाम ला खा ना। हाँ, सुबह सुबह जाम खाही, नाक बोहाए बर। नाक बोहाथे। चल, तन गाड़ी तको धोऊं, चिखला चिखला हो गया पूरा। हाँ। संगवारी हो, चल हमन पोहा बनाथन। हमन पोहा बनाथन, हम तुमन ला देखाबो। लाइट ला ऑन कर देथन जी। ए, चकचक लाथे। लाइट ला ऑन कर देथन, फिर ओकर बाद तुमन ला देखाबो, हमन पोहा बनाथन, बनात बनात भी देखाहूँ और बन जही तभो ल देखाहूँ तुमन हा। लेकिन मोला माफी मांगत हूँ, मोला माफ कर दो, काबर कि 2-3 दिन के बाद मोर ब्लॉग हा आवत हे, तो मोला सपोर्ट वगैरह भी करू संगवारी हो आप मन हा। चलो बनाथन पोहा। सबसे पहले मैं हा सब ला रेडी कर डले हों पोहा बनाए के ला। फिर उसके बाद बनाएंगे कढ़ाई। हमर दई हा पानी भर के आवत हे संगवारी हो। ए दे पानी के रिहिस हे। ये दे। चलो। संगवारी हो, मैं हा बनावत हूँ पोहा तेल। आप मन ला देखाहूँ। जतना हमन काम नहीं जावन, ओकर ले ज्यादा तो कपड़ा मन सना जाथे। कपड़ा मन अब्बड़ सना गे हे संगवारी हो, मौसम भी बिगड़ गे हे। अउ काचबो, अभी कपड़ा मन ला धोबो, पानी चालू करही। ये दादा, कड़ी पत्ता ल भुलावत हूँ, कड़ी पत्ता लाने बर जाहूँ, कड़ी पत्ता लाने बर जाहूँ, कर नहीं डाला। हाँ। संगवारी हो, सुबह सुबह तुहर घर का का बनथे, कमेंट करके बताओ नाश्ता में। हमर घर तो रोटी, पोहा बनत रथे। खपुरी रोटी ज्यादा खाथन हमन, अउ हमर पापा ह खाए नहीं खपुरी रोटी, ओकर दांत में नहीं चबाय। हमन ह खाथन, अउ ओकर बाद पोहा बना देथन। अउ तुहर घर का का बनथे, कमेंट में बताओ। मोर हाथ बड़े चन कटा के। शादी घर गे रहेन त बना नहीं सकत रहेन संगवारी हो हमन वीडियो, काबर अब्बड़ भीड़ भड़ाका अउ लइका ल धरा, कोन ला धरा, तइसे के सेती वीडियो बना के लइका ल धरा, अकड़ कंझटा गे रहेंव ददा हो मैं हा, तेकर सेती मैं ज्यादा वीडियो वगैरह नहीं बना हों। अब अभी बनात हँव दे। 2-3 दिन के बाद आ जात हे मोर ब्लॉग। ये अबे बनात हन हमन ह पोहा, फिर बनही त देखाबो तुमन ला। शादी फादी घर में जाबे, खसखस ला चूड़ी पहनबे त अच्छा दिखथे। अउ इसने घर आए के बाद डेली यूज करे बर इतनी धुरधुर वाला अच्छा दिखथे। नहीं, मोर खसखस ला एकदम लागथे संगवारी हो, चूड़ी चाकी ह। हमर फ्रिज में आज का का हे तुमन ला देखावत हन। का का सब्जी ले हमर दई ह? ढेस, चेच भाजी, बरबट्टी, टमाटर। ओके, हमन तो गाँव गे रहे संगवारी हो, ओकरे सेती ज्यादा नइ ले हे हमर दई ह। मोर माँ हा ज्यादा सामान नइ ले हे, काबर हमन गाँव गे रहे अउ खवैया नइ हे, हमन दुए झन हवे। तेकर से एक बात पूछत हों तुमन ला, एदे खुशबू, एकर खुशबू कइसे लागथे तुमन ला? एहे के लहसुन के, मोला त कड़हा लागथे एकर खुशबू ह। तुमन ला कइसे लागथे बताओ, कमेंट करके बताओ। अउ कहाँ तक मोर वीडियो ह जाथे संगवारी हो, आप मन ना कमेंट करके बताओ, कौन गाँव तक जाथे, कहाँ तक जाथे, ऐसे कहिके ना आप मन कमेंट करके बताओ। अउ कौन कौन गाँव हरो तहू ला बताओ, नाम ला भी बताओ तुहर मन के, ठीक है? ठीक है, ओकर बाद मिलथन हमन हा पोहा बने के बाद, आप मन ला देखाबो। अभी के लिए बाय बाय।